ईडी द्वारा गिरफ्तार करे गए आईएएस अधिकारी समीर बिश्नोई ह एजेंसी ऊपर मामला गढ़ के फंसाए के लगाइस आरोप। उहें, दूसर कति बिश्नोई के पत्नी ह डीजीपी ल चिट्ठी लिख सुरक्षा मांगत हुए ईडी ऊपर प्रताड़ित करे के लगाइस आरोप। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के राष्ट्रीय अध्यक्ष बर होवइया संगठन चुनाव म अध्यक्ष पद के उम्मीदवार मल्लिकार्जुन खड़गे ह छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस बर अर्जुन तिवारी, प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री ल अपन पोलिंग एजेंट करिस नियुक्त। नेता अउ कारोबारी के बाद अब पुलिस आरक्षक के घर ईडी के दबिश। दुर्ग शांति नगर म रहइया पुलिस आरक्षक अमित दुबे के इहां ईडी मारिस छापा। बड़े अफसर के साथ जोड़े जावत हे लिंक। छत्तीसगढ़ के कई इलाका म शुक्रवार बिहनिया भूकंप के झटका करे गइस महसूस। कोरिया बैकुंठपुर के गेज बांध राकिया के करीब बिहनिया 5 बजे 4.8 रिक्टर तीव्रता के भूकंप के पड़िस झटका। कोरबा बालको थाना क्षेत्र के लालघाट बस्ती म पत्नी ऊपर चरित्र शंका के चलत पिता ह 2 महीना के बेटा ल पटक के उतारिस मौत के घाट। लइका के शरीर म पिटाई के घलो हे निशान। आरोपी पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर रतनपुर क्षेत्र के ग्राम भरारी म 2 दिन से गायब युवक के कोनी थाना क्षेत्र के ग्राम जलसो के नहर म तउरत मिलिस लाश। हत्या कर शव नहर म फेंके के परिजन जताइस आशंका। दोस्त के घर जाए बर निकले रहिस युवक। बिलासपुर सकरी थाना के लोखंडी गांव म मोमबत्ती के रोशनी म जुआ खेलत छह आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। जुआरी मन ले 14,000 रुपया करे गइस जब्त। भिलाई इस्पात संयंत्र नगर सेवा विभाग अउ रिसाली नगर पालिक निगम के टीम बड़का कार्रवाई ल अंजाम देवत 1.5 करोड़ के जमीन ल अवैध कब्जा ले कराइस मुक्त। पूर्व पार्षद नरेश कोठारी सालों से चलावत रहिस फैक्ट्री। बीजापुर म माओवादी मन भाजपा नेता ल चिट्ठी लिख भैरमगढ़ एरिया कमेटी ह भाजपा नेता मन ल इस्तीफा दे के गांव म खेती बाड़ी करे के दिहिस हिदायत। नक्सली मन केंद्र के नीति के करिन विरोध। मुंगेली के अमलीडीह गांव म 8 से 9 साल के नोनी के प्लास्टिक के बोरी म मिलिस अर्धनग्न लाश। शव के गला म 786 नंबर के हे लॉकेट, चेहरा ऊपर बंधे रहिस नारंगी रंग के गमछा। पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद मामला के होही खुलासा, जांच म जुटिस पुलिस। कांकेर म अलग-अलग सड़क हादसा म तीन लोगन के होइस मौत। चारामा कंडेल कना गलत तरीका ले ओवरटेक करत ट्रक ड्राइवर ह बाइक सवार दू युवक ल अपन चपेट म लिहिस। घटना स्थल म ही दूनों युवक के गइस जान। झीपा टोला कना कार अउ मोपेड के टक्कर म एक होइस घायल। बांदे थाना क्षेत्र के ग्राम बेलगांव म बाइक ले गिर के महिला के होइस मौत। मोहला के अंबागढ़ चौकी के पटेल पारा म सर्पदंश ले मां अउ 5 महीना के नोनी के होइस मौत। रात के सांप के काटे जाए ले अनजान मां के दूध पीए के कारण मासूम के होइस मौत। डंडा करायत नामक सांप के एक प्रजाति के काटे ले मासूम नोनी अउ महिला के गइस जान। बिलासपुर कोटा के परसापानी म शिकारी के बिछाए जाल म फंस के युवक के होइस मौत। सर्वेक्षण करे परसापानी गांव पहुंचे सरकंडा क्षेत्र स्थित राष्ट्रीय सांख्यिकी विभाग कार्यालय म पदस्थ क्षेत्र अधिकारी अमित कुमार तिवारी अउ टीम ल रास्ता दिखात करेंट के चपेट म आए ले ग्रामीण गुलाब राम के होइस मौत। बिलासपुर म दीपावली पर्व नजदीक आत ही जुआरी मन के मेला लगना होइस शुरू। Anti Crime and Cyber Unit team ह दू अलग-अलग जगह म छापामारी कर 11 जुआरी ल गिरफ्तार कर 72,000 अउ आठ बाइक करिस जब्त। ज्यादातर जुआरी चकमा दे के खेत कति होइन फरार। दंतेवाड़ा के मांझी पदर इलाका म करवा चौथ के दिन पति ह अपन पत्नी के करिस हत्या। पत्नी के मायके म रहे ले नाराज पति मनीराम भास्कर ह ससुराल जाके धारदार हथियार ले वार कर पत्नी ल उतारिस मौत के घाट। आरोपी पति ल पुलिस कर लिए गिरफ्तार। शासकीय विभाग म नौकरी लगाए के नांव म ठगी करइया आरोपी ल बलौदाबाजार भाटापारा पुलिस करिस गिरफ्तार। रेलवे अउ पुलिस विभाग म नौकरी लगाए के झांसा दे के आरोपी चुचरुंगपुर निवासी सरजू प्रसाद घृतलहरे ह प्रार्थी ले 60,000 के करे रहिस धोखाधड़ी। बिलासपुर रतनपुर थाना क्षेत्र म तीन बदमाश मन एक पल्सर बाइक ल करिन आगी के हवाले। ग्राम पेंडरवा कना गोंदैया निवासी नीलकमल साहू ल रुकवा के आरोपी मन पथरा ले करिन हमला। बांचे बर गाड़ी छोड़ के भागिस युवक। बाइक म आगी लगा के तीनों मौका ले होइस फरार। मामला दर्ज कर जांच म जुटिस पुलिस। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के जलसो नकटी गांव कना फॉरेस्ट नर्सरी म जले अवस्था म मिलिस अज्ञात युवक के लाश। मृतक के उम्र बताए जावत हे 35 वर्ष। लाश लगभग 6-7 दिन पुराना होए के कारण हो गए हे क्षत-विक्षत। मृतक के दाहिना हाथ म गोदना ले हिंदी म लिखाए हे त्रिदेव। हत्या के जताए जावत हे आशंका। मर्ग कायम कर मृतक के पतासाजी म जुटिस पुलिस। रायपुर खरोरा नगर म करवा चौथ म सुहागिन महिला मन 16 श्रृंगार कर रखिस पति के सौभाग्य बर व्रत। जम्मो सुहागिन महिला मन अखंड सौभाग्य के कामना लिए अपन पति के दीर्घायु खातिर दिन भर रहिन निर्जला उपवास। चंदा के दर्शन कर अपन पति के हाथ ले पानी पी के तोड़े गइस उपवास। प्रदेश म व्याप्त लचर कानून व्यवस्था, जघन्य अपराध, दिन दहाड़े चाकू अउ बलात्कार के घटना म बढ़ोतरी के विरोध म भाजयुमो बिलासपुर सीपत मंडल के कार्यकर्ता मन नवाडीह चौक म फूकिस सीएम के पुतला, नाराबाजी कर करिस विरोध प्रदर्शन। प्रदेश म बाढ़त जावत हे अराजकता के माहौल, कानून व्यवस्था संभाले बर प्रदेश सरकार होवत हे विफल। असामाजिक तत्व के लोगन ल सरकार नइ कर पावत हे नियंत्रण। महामंत्री अखिलेश यादव, भाजयुमो अध्यक्ष तुषार चंद्राकर समेत सब्बो भाजयुमो कार्यकर्ता मन रहिन मौजूद। बिलासपुर सीपत नवाडीह स्कूल म संकुल स्तरीय एफएलएन टीएलएम मेला के करे गइस आयोजन। अंक पहचान, मात्रा खींचो, भाग जोड़ की अवधारणा समेत कई मॉडल म 34 विद्यालय के शिक्षक मन मॉडल के माध्यम से दिहिस प्रस्तुति। टीएलएम मेला म बनाए मॉडल लइका मन बर होही वरदान साबित। मॉडल के माध्यम से लइका मन म बाढ़ही सीखे के स्तर। संकुल ले चयनित मॉडल के ब्लॉक स्तर म देखाए जाही प्रदर्शनी। मौका म प्राचार्य टी विजयलक्ष्मी, संकुल समन्वयक प्रमोद पांडे समेत कई अतिथि मन रहिन मौजूद। मुंगेली जिला के सरगांव नगर म महिला मन अलग-अलग समूह बना के विधि विधान ले करिन करवा चौथ पूजा, जेमा पंडित जी ला बुला के अपन पति के लंबा उमर के मांगिस वरदान। देरी म चांद उगे ले उपासिन महिला मन होइन परेशान, चांद देख के खोलिन व्रत। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।